हिया के सामने हमारे बेटावा के कहाँ लेके जाई गे माइया, के करा बेटावा बेटावा कही के औ बोलाई वो गे माइया। हेलो। कौन? अरे तू चुपचाप रहे ने, तू काहे ले इतना रोवे था? रो रो के हालत खराब कर ले और हमरो कुढ़ावे था। हम फोनवा लगैलिए है ने थनवा पर, कौची कहा न कहा जे बतैते थानवे ने। हेलो दरोगा साहेब। कौन बोल रहे हैं जी? दरोगा साहब अभी नहीं है, तेल ले गए हैं, गाड़ी में तेल खत्म हो गया है जी। अच्छा दरोगा साहेब ना हथुन, तू चाहे जे बोला कहे थियो ने कि हमर बेटवा के जे लहासिया ले गेला है ने उठा के, जे हमर वापस करते साहेब, हमर औरतिया के हालत बिगाड़ गेले है रोते रोते। आपको रोने धोने से कुछ नहीं होगा, लहास की इंक्वायरी जारी है, रिपोर्ट आने के बाद लहास को पोस्टमार्टम होगा, समझे? उसके बाद आपको लहास दिया जाएगा, टेंशन नहीं लीजिए आप। ना गे बप्पा, हमर बेटवा के ऐसी दे दे, चीर फाड़ ना कर, ऐसी हमरा जान निकले थो बप्पा, हमर बेटवा दुनिया छोड़ देलको गे मैया। अरे तू चुपचाप रहे न हो, काहे ला रोवे लगना? तू रोबा तो हमरो कस के करे जो फटे लगा को। बेटवा के जितना दिन साथ हमन के रहे के रहले, फिर ओकरा भगवान भला लेल के तो का करबही? चुपचाप रहा मैया, रो रो के काहेले दहिया गिंजन कैले है, बेटवा गेलो ना तो बेटवा के बदल में हम खड़ा ही। फोन लगा लिया है, दो को जवाब दिया है, उसके बाद अपने में रो रहा है। हटाओ इसको, फोन काटते हैं। पप्पा कितना तो नहीं माना नु तो दिमागवा पर से हमरा ना उतर तो बेटवा ही बप्पा। एक ने माँ ले जो एकरा उठा के, जब तक यहाँ ही रोतो तब तक हमरो करेजा अंदर से फटेत रहतो। ओकर चक्कर में ओकर मर्दानवो को मार देलिया और अभी तक हमरा फोन करके न बतैलके है। लहासवा वहाँ धैले है कि प्रशासन ले चल गेले। अगर प्रशासन ले चल जीते तो हम बुरा तरह से फंस जीवे। अच्छा फोन करके पूछा ये कोची कहा है। हेलो। हाँ बोल। अरे बोलियो कोची, बोलिए निकलतो तब ने। रतिया के तोर मर्दानवा के मार के अलियो है ने, जखनी से हमार हक्को बक्को बंद होइल। कहे थियो ने कि लहासवा जाल गेले है कि अभी वैसी धैल ह। ने जलवे कैलो है ने घरे हल्ला हसिया ले गेलो है प्रशासन, हमने बुरा तरह से फंस गनी। आई प्रशासन ले चल गेला ता हमनी के कोई उपाय ना हुआ बचे के। मन के रतिया हम मार के अलियो हाल तो भोरा भोरी वोरा जला देती हाल, तो प्रशासन के पता चलता हाल। तू लापरवाही कैनी तब तो प्रशासन जान गेला। अब तू ही दिमाग लगाओ कैसे बचमी जे। हम भोरे से आइलियो खेत देने, अभी तक लेनी ही आओ। कोची लगाइयो दिमाग, हमरा कुछ दिमाग काम ना करत हो। जखनी लहसिया के प्रशासन उठा के ले गेलो जे, हमरा दम गहतिया मारले हका, ससुरा ससुया रोवे था जे, हमर दम आत्मा कुड़ जाई था, ओकर याद आवे था। ठीक हो फोनवा रख। हे भगवान, एक गलती हमरा से होइए गेलो, अब की से ऐसा गलती ना हो तो हमरा से। होश में तो जोश गवाइए देलियो, पति माफ कर दा हमरा। आय बापा, ये ऐसे बोला, हमर जर को दिमागवा ना काम करे था, कुछ होता हमर जर को ना समझ में आवे था, कुछ करिए जे जेरा पर भरोसा करा ले वो भी बदल गेले गे मैया। अबरी तोरा कौची होल कनेमा, काहे ला रोवेत है और रोते है त बचवा के का हालत होता है तोरा रोवे से? चुप रह कनेमा। ना पापा कहाँ कुछ होला, तनी सुन खर याद आ गल, इसलिए आंखें दिखल लोर गिर गल, वही पूछे थले। का करवा है कने में याद आवा है को तो हमरो तो याद आवा है हमर बेटवा, तो हम कैसे महसूस के हिये। जितना दिन के ओरा लिखल हले उतना दिन धरती पर रहले, अब भगवान के माया हले फिर लेके चल गेलथिन। अब चुपचाप रह कने माँ। जाय दा कूढ़ा मत पापा, आवा ये एक लोटा पानिया ले ले, पिया पहले पानिया। सर पोस्टमार्टम हो गया है, लाश ले जा सकते हैं। ठीक है, हम बात करके भिजवा देते हैं दरोगा साहब। Okay sir. चलिए लाश के तो पोस्टमार्टम करिए दिए हैं, अब थाना पे इन्फॉर्मेशन कर देते हैं दरोगा साहब के, फिर वो समझेंगे क्या करना है लाश को क्या नहीं करना है। हेलो डॉक्टर साहब, प्रणाम डॉक्टर साहब। प्रणाम प्रणाम दरोगा साहब। कह रहे ना कि लहासिया जो ले गए उसका पोस्टमार्टम कर दिए। लाश के तो पोस्टमार्टम हो ही गया है, और कह रहे हैं नहीं इसको सांप काटने से नहीं मौत हुआ है, इसको गला घोटने से मौत हुआ है। तो हम यही कहना चाहते हैं लाश को ले जाइए चाहे नहीं ले जाइए, हम रिपोर्ट देते हैं उसके अनुसार इसको घर में जितना भी सदस्य हैं उसको अब चेक कर सकते हैं। का डॉक्टर साहब चेक का करना है, ऐसे कहिए ना कि जाकर के जांच पड़ताल एक बार कर लीजिए तो हम जाकर के कर लेते हैं। अच्छा, हमको भी कहने का मतलब वही है दरोगा साहब कि जांचे पड़ताल कीजिए जाके घरवा में, हम सब रिपोर्ट बना दिए हैं उसका, ठीक है। अब फिंगरप्रिंट भी उसका उठा लिए हैं गलवा पर से, और घरवा में जाके सब फिंगरप्रिंट मिलवाइए, जिसका मैच करता है वही खूनी होगा, ठीक है। ठीक है डॉक्टर साहब, जो भी आप रिपोर्ट बनाए हैं ना तो हम अपना कांस्टेबल को आपके पास भेज रहे हैं, आप प्रिंट करके और दे दीजिएगा उनको, उसके बाद हम जा करके जांच पड़ताल कर लेंगे। सोहन जी आप ऐसा कीजिए ना कि चल जाइए मेडिकल में डॉक्टर साहब के पास, और वहाँ आपको कुछ रिपोर्ट देंगे, वो रिपोर्ट ले करके आइए यहाँ, उसके बाद हम लोगों को चलना है। हाँ सर, जा रहे हैं तुरंत। अरे चोरा, उ जे चुंगिया के बेटवा के ले गई पुलिस वाला हसिया, तो अभी तक नहीं भेज के हो, कुछ पता चल रहा? कोई पार परिवार भी नजर नहीं पड़थिन हो। परिवारवन घर कुची करथिन बाजी, जब लहसवे न घर अले त पोस्टमार्टम होवे गेले है, का पता पोस्टमार्टम में वैसा रिपोर्ट निकल जाए, हो सके उन्हें न जलावे पर जाए लहास, ओकर बाद घर अते छानबीन करे, काहे कि कानून के हाथ में गेला के बाद प्रक्रिया बढ़ जाए बाजी। आज न हो हमनी के समय में ऐसा पुलिस और पुलिस चला हले सीधे उठावा लियो नदी में ले जाके फूक दे हनु की ऐसा पोस्टमार्टम और पोस्टमार्टम अब होवा को नया नया नियम निकाल के विधि के विधान बेचारा के मार तो गेबे के लिए मारलो में विधि के विधान करे थी। अब का करवाही बाजी, ओकर किस्मत में ही लिखल है यह लग कि मारलो में गु गिंजन होवे के तो गु गिंजन हो रहा था। अच्छा बाजी सब तू छोड़, अपन काम देखा, थाना पुलिस अते न जांच पड़ताल करे तो खुद हमन के पता चल जता। Oh, no. हम गौरा पकड़ ले रहे हुआ प्रशासन ले ले चलिए गेले तो जाइए हम अपन काम करे। प्रणाम डॉक्टर साहब। प्रणाम प्रणाम, बोलिए कांस्टेबल साहब क्या बात है? ऐसे बोलते हैं डॉक्टर साहब, हमको दरोगा जी भेजे हैं थाना से रिपोर्ट के लिए, रिपोर्ट दीजिए हम जाएंगे उसको घर जांच करेंगे। अच्छा रिपोर्ट ले ले आए हैं। लीजिए रिपोर्ट, और दरोगा साहब की भी बोल दीजिएगा सारा रिपोर्ट इसी में है, और अच्छा से जांच पड़ताल करके फिर कॉल कीजिएगा हमको पास, फिर लाश को भेज देंगे। ठीक है डॉक्टर साहब, ये रिपोर्ट जाके दरोगा जी के दे देंगे, वो समझ लेंगे। जाते हैं। जय हिंद सर। जय हिंद। रिपोर्ट लाए सोहन जी? हाँ सर, रिपोर्ट लाए हैं, इसी में है। डॉक्टर साहब बोले हैं न कि दरोगा साहब का अच्छा से जांच पड़ताल करके हाँ या ना के फोन करने के लिए बोले हैं। हाँ, डॉक्टर साहब को भी कहना सही है। हम लोग जांच पड़ताल कर लेंगे इधर, उसके बाद उनको कॉल कर लेंगे तो फिर लहास को भेज देंगे हमारे पास। तो चलिए सर, लेट क्या में कर रहे हैं, रिपोर्ट आइए गया तो हम लोग जांच पड़ताल करते हैं। इसको गर्जियन भी फोन करके पकड़ा रहा था, अब आपको कहना भूल गए थे, आप नहीं थे यहाँ से। आप भी हैं ना रोहन जी, ऐसे लगते हैं कभी कभी सठिया जाते हैं। जब आपके पास कॉल किए थे और हम यहाँ पे नहीं अवेलेबल थे तो आपको मेरे पास एक बार कॉल करना चाहिए था ना। आप जितना सोच रहे हैं सर उतना आप सठियाल नहीं है। आपको जाकर फोन हम कैसे करते हैं, हमको रिचार्ज में खत्म हो गया था। चलिए हटाइए वो सब बात खत्म कीजिए, हम लोग चलिए जांच पड़ताल कर रहे हैं अब। ए कल्लू सुन सुन, कोची कहानी भोड़की बोल। जहिया से तू जिलेबी खेली जहिया से एक दिन न दिखाई पड़नी हमरा हो, और तोर घर वो दिन 4-5 दिन के लिए तो पर न दिखाई देना, अदम मुरझाइल बोलनी हो, का होलो हो? ऐसा कोई बात ना है भुड़की, हमर 3-4 दिन से तबीयत खराब हो गल बड़ी कास के, जे चल गेली हम मौसिया ही एगो बढ़िया डॉक्टर हल तो वहीं इलाज चलत हल, तो 2-3 दिन वहाँ रह लियो तो तबीयत जरी बढ़िया होलो तो चल अलियो। बोल कोची कहाँ? कहबो कोची, तोर तबीयत खराब हला तो मौसिया ही गेलनी, अब अनी तो चल तोरा खर्चा कर रही हो। ना ना ना, अभी हम कुछ न खाए वो हो, डॉक्टर अभी हमरा माना कर को है कि बाहर के सामान अभी कुछ नहीं खाना है, अभी कहे कि तबीयत डाउन है, सिर्फ घरे के सामान खाना, वो भी में माड़ भात घट्ठा उट्ठा होता है वही सब खाना है तुमको, ना तो ऐसे कहा नहीं तो ना खा लिए हो। बचपन के तू दोस्ती है, तबीयत डाउन हो इसलिए न कही थी तोरा, बढ़िया हो तो खाइबे ना। ठीक हो, खाए ला कहे है ये ना, तोर तबीयत खराब है, जो घरे आराम करिया। अच्छा ठीक हो, हम जाए घरे। का आराम करवे, अब उल्टी गिनती हमारा स्टार्ट हो गई कि और वो पूछा हल ओरा बता देती है हाल तो कहाँ कहाँ जाके कहता है, ओरा एगो बात पचा है, अब जे है जब भगवाने इंसाफ करते, अब जाए घरे। सुनिए चुंगी जी, आपका बेटा का सांप काटने से मर्डर नहीं हुआ, आपका बेटा का गला घोटा गया। तो आप जितना भी घर में सदस्य हैं उनको इकट्ठा करवाइए, सबको हमको फिंगरप्रिंट लेना है, ठीक है ना? अरे तुम उधर कहाँ जा रहे हो? तुम यहाँ रुको, तुम घर के सदस्य है ना, अब यहाँ रुको, सबको हम फिंगरप्रिंट लेंगे। और भी जितना परिवार है सबको इकट्ठा कीजिए, यहाँ बुलवाइए पहले। ना ना सर, कहाँ निकाल रहे, अंदर गर्मी लगे थल इसलिए बाहर निकाले थलिया। हाँ हाँ साहेब, तू सही कहे था, हमरा जाहिए शक हो गए हल, सपक देखा लिया हल जैसी कि सांप न काट के सपा काटते हल तो मुँह दिगर फेर न गिरते हल। तू कहाँ जाते ने जाके लाहे ने ससुइया के ऊपरे से। होय बापा लगे आज पकड़ा जीवे, कौन उपाय राचिए कि बहरे भागिया। तो खड़ा होकर सोचते कुछ लगे जी, जाके बुलाइए आदमी के, जितना आदमी थे से हम लोग सरकारी आदमी है, प्राइवेट थोड़ो है कि खड़ा रहेंगे। ना सर, खड़ा होके काहेला सोचवे, जब कभी मर्दानवा के याद आ जाए ना तो दिमाग घूरे लगा, बुलावे लगा ये सभे के। अरे चोरा जरा जाके देखी तो पुलिस वाले के अइले लहासिया का रे चुंगी के बेटवा के। हाँ बाजी, बात तू कहती ठीके कहती, चुंगी चाके दुआरिया पर पुलिस के गाड़ी तो लगल है, लेकिन तू देखे ना जिया बाजी, काहे कि तोरा पर केस होला, हम आवाज देख के। अरे जा ही ना देख के आई ना, लहासिया आल होते तो तोरा पैसा दे देबो, साइड से पीताम्बरी दे दिया जा करके, न तो साथे फूक लई आई, तोरा पर थोड़े कैसे, हमरा पर नहीं, हम नहीं जी भाई। अच्छा ठीक हो बाजी, आवाज देख के तो तोरा बतावा यहाँ ना के। तो आप लोग इतने घर के सदस्य हैं ना, इसके अलावा और कोई नहीं ना है? जिस दिन बच्चा का मर्डर हुआ तो इतने लोग थे घर में? ना सर, एगो हमू आलियल देखे की। अच्छा, इनको जब बच्चा का मर्डर हुआ था तो तू राते में आया था देखने के लिए कि दिन में आया था? ना सर, ना सर, हम दिन में देखे अलियो है, जखनी इनखाई रोवा कानी होवे थले ने तब हम सुन के अलियो इनखाई देखे। जब तू रात को देखे नहीं आया, दिन में आया देखने के लिए, तो इन लोग से हम जब पूछ रहे हैं तो तू बीच में काहे बकरा, निकलो यहाँ से, तुम्हारा यहाँ कोई काम है? अजय तुम लोग इधर आओ, वह करके फिंगरप्रिंट लगाओ तो। ए बुढ़ाओ साइड में कुछ जाके बैठा है, इधर आओ, इधर फिंगरप्रिंट लगाओ अपना। हमरा कोई गलत है को हुजूर, जैसे कहबा उसे हम सुनलावा लगा दे हो। आप आइए, आप इनको फिंगरप्रिंट मैच नहीं किए, अपना फिंगरप्रिंट लगाइए। लगावा यो सार करने लगावे, लावा लावा लगा दे यो। इन दोनों को मैच नहीं हुआ है फिंगरप्रिंट, ठीक है ना? आप आकर के इधर लगाइए, तो आप भाग रहे थे ना, बहुत जल्दी में थे। नहीं सर, हमको अंगुलियां नहीं काम कर रहा, कल ही वाला अंगूठा में चोट लग गया था, हम नहीं लगाएंगे सर। काची कह रही है कि हमको अंगुलियां दर्द दे रहा है सर, भसींगा लगाएंगे नहीं तो तुरंत अंगुलियां दर्द खत्म हो जाएगा, यहाँ लगाओ फिंगर। लगा दे बेटा, लगावे ला कहे था तुम तो फिंगरवा लगा दे, ऐसे ना लगाना हो तो भिसलिंगवे लगा के लगा ले, अपने कोई मर्दानवा के मरा देते बेटवा के, कहे था ना तो अपनी के सकवा मेट जते। तोहानी के काहे से लगा दिए फिंगरप्रिंट? हम अपन पति के मारवे न करा लिए तो तोहानी के तो फिंगरप्रिंटो लगा के हम अपन पैसो घींचे के चक्कर में लगल हा। तोरा कहे से निकालत हथिन तोर पैसवा, कितना खेतवा में रखले हैं पैसवा जे तोर निकाले हथिन, जो जब लगाए फिंगर बा देखता हथिन हमर बेटवा कैसे मर्डर होले है, जे पता चल तो तू समझ रही है। सर इसका फिंगरप्रिंट मैच कर गया है, तभी तो बहाना कर रही थी कि हमको अंगुली दर्द दे रहा है सर। आई गे बापा, हमर बेटवा के सब मिलके मार दका थुन माइया के ताना सुआ टलवाने था थुन बापा। आप चुपचाप रहिए, इनको से हम पूछते हैं। अभी आप फिंगरप्रिंट लगाने बोले तो कह रही कि हमको नहीं लगावेंगे, अंगुरी में दर्द है, पति को मार दी है और कहती है कि हमको अंगुरी में दर्द है। तुमको साथ और कौन कौन था ये बताओ हमको। नहीं सर, हम अपना पति के कहेला मारेंगे सर, हम नहीं मारे हैं सर, हम अपना पेट के बच्चा के कसम खा के बोलते हैं कि हम नहीं मारे हैं, रतिया के तेलवा लगा रहे थे ना, उसीलिए फिंगरप्रिंट चला गया होगा। तुम झूठ बोलेगी, अपना पति के ना मरवाई है, सच सच बताओ तुमको साथ कौन कौन थी? नहीं बताएगी ना तो महिला थाना में ले जा करके तुमको 20 अंगुरिया के ना खुनवा करवा देंगे, तब तुमको समझ में आएगा कि महिला पुलिस क्या होती है। बोल ही ना गे अंधरी वाली, कौन कौन हलो तोरा साथे? हमर बेटवा के तो खाएंगे ने गे बापा। आप लोग इसको किस लिए मार रहे हैं? जो कानून के हाथ में ले रहे हैं, हम लोग किस लिए आए हैं? पूछने के लिए आए हैं? मार खाओगे तो भूत भागता है। लड़की तुम बताओ तुमको साथ कौन कौन था? हाँ सर, हम ही मारे हैं सर, हमरा साथे एगो लवर था, वो भी ने रोटवा जप के मारा है सर। अरे रोने धोने से तुमको काम नहीं चलेगा, समझ गई ना? तुम उनको बोला तू अपना लाभारवा को फोन करके यहाँ, ठीक है? ठीक है सर, लगाते हैं फोनवा। आप जिस व्यक्ति को कॉल कर रही हैं, वह उत्तर नहीं दे रही है। सुनो, फोन नहीं उठा रहा ना तो तुम हमको साथ चलो, उसका एड्रेस बता दो, वहीं घर पे पकड़ के उसको लाएंगे। तुम्हारा लवर के क्या नाम है? कलुआ। तुम्हारा प्यार यहाँ हुआ है कि नहरा में? नैहर में। नैहर में? तो वहाँ तुम उससे कैसे मिली थी? मार्केट में। चलो तुम्हारा बाकी रिपोर्ट वहीं लिखवाएंगे, चलो। लहसिया ले जाए के तैयारी करे थथिन चोरा, सब आदमी जुटल हथिन। लहसिया तो नहीं ले बाजी, लेकिन पुलिसिया के जांच पड़ताल करके ने तो कर बेटवा के सांप काटे से मौत ना होले है, गाला घोटे से मौत होले। और गाला घोटे वाला कर पुतोहिया और पुतोहिया के लाभर हला, तब पुतोहिया के धार के ले गए है पुलिसिया। देखे में कैसन लगा लो कि गाँव हो को, लेकिन खूब खचड़ी औरत है। लेकिन ये बताओ तो पहले यार जोरे मिल करके अपन मर्दानमा के मरा दिल की इतना बढ़िया लड़का हले। ठीके कहथिन बाजी कि अच्छा आदमी के उठा ले भगवान, लेकिन चाचवा चाचिया के बुढ़ारी में दुख हो गले कि कौन कमा के खिलैते, अब कैसे होगा घर गृहस्थी चलते जब भगवाने जाने। घर द्वार तो अब बेचारी कैसू चलाइबे करते हो, ओकर पुतोहिया के पेटवा में बच्चा का तो हाल है। अब देखी बढ़िया से भगवान निछाड़ देथिन बचवा तब न एगो बेटा के नाम निशान रह जीते। आइम बाजी ओकर पुतोहिया के तो जेलवा में ले चल गए और बचवा होते जो जेलवा में तो फिला के दे देथिन बुढ़वा बुढ़िया के। देते नहीं रे तो बचवा को कौची करते रख करके। देखी तो लगा बकाड़िया बे माँ तो हजरा गलो का देख काबे तो। आहा दम देहिया दर्द करे थे, लगा घूरवे बगैचो देने ने तब देहिया में आराम मिलते। पहले कह दे माईवा के कोई आई तो नहीं तो कह दी परिवार ही गेला। आगे माईवा कहने के नहीं गए काहे थी ने कि कोई आई तो न घरे, तो कह दिया ही ने कि ना हो घरे गेलो परिवार ही। ठीक हो बेटा तू जो कोई तो बोल देवे कि गेलो परिवार घर। यही लड़का के फोटो ये दिखा रहा था सर, लग रहा है यही लड़का है। ये जला सर गाड़ी दो की तो। ए लड़की देखो तो ये लड़का है जो जा रहा है से। हाँ सर यही लड़कवा है। का हुआ सर अनचक्के में हमको धार लिए, बल्कि हम का गुनाह किए जो हमको धार लिए? हम दारू बेच रहे हैं कि महुआ बेच रहे हैं, मन के बालू चोरी हो रहा है तो उनको धारिए ना जी, हमको क्यों धार रहे हैं? हम पीले हैं, मुंह में डाल के देखिए। और बोलता हम कुछ हो नहीं किए हैं, तुमको मुहमा में डालेंगे, चलो तुमको डायरेक्ट जेलवे में डालेंगे। एकरी बहन के रे अनचकिया के हमरा धार लेलकै, लगा छौड़ी बता दिलकै तब तो हमरा धार लेलकै। आप भागे पर तो अगर हमरा जेल में ले चल गई तो बुरी तरह से हम फंस जीवो। देखिए न सर उन्हें से महुआ लेके आ रहा है बाइक पर, देखिए न। हम लोग के छका रहा है सर कि महुआ वाला गाड़ी पार हो रहा है। चलो बैठो गाड़ी में आराम से। Oh, no. बेवकूफ बनाता है प्रशासन के, 4 घंटा गणिया पर मारो तो मार के बैठावो गाड़ी में, अब गाड़ी में बैठा के ले चलो तो इसको सजा होगा दोनों के। ए चलो बैठो गाड़ी में, टुकु टुकु देख रहा है कोई चीता चल रहा है ना सर, हुरिया रहे हैं कुछ उनके गाय बैल हैं सर, बैठा रहे हैं तो बैठ रहे किए हैं, हम जबरदस्ती करते तो हुरियाते तो बढ़िया लगता हमको। सोहद इसको लेके जाओ तो मैं छड़ा वाला जलवा में, हम इसको लेके जाते इधर। आई सर चल रहे हैं कि इतना ढकेल रहे हैं का सर, मन के लड़कियाँ के लाए जो वो रूमा में धार दिए और हमको ये रूमा में घुसा रहे हैं, ये बढ़िया काम कर रहे हैं सर। एक काम करते हैं कि लड़कियाँ हमरा जुगन ला के दे देते ने तो आपको हम नाम लेते। तुमको बोले में भी शर्म नहीं लगता है। अरे लड़की के चक्कर में आ गया है जेल में और फिर कह रहा है कि लड़की के बुलवा दीजिए सर जेलवे में, तुमको तो ढकनी भर पानी में डूब के मर जाना चाहिए था रे। अरे इसको ले जा करके सेल में डाल दो तो अंदर, तब समझ में आ जाएगा इसको। दरोगा साहब फोन भी नहीं किए हैं, बोले थे कि चेक चेक करके हमको बस फोन कीजिएगा, हम ही कर देते हैं फोन। हेलो दरोगा साहब, पता चला खूनी के जी, कॉल भी नहीं किए हमको पास। Oh, no. हाँ डॉक्टर साहब पता तो लग ही गया है, उसमें लभारवा उसका था, पत्नी दोनों मिलके मार दिया है। लहसिया काकी जी को उनको दे दीजिए, अब परिवार को सौंप दीजिए, वो अपना काम क्रिया करेगा। ठीक है तो दरोगा साहब, लसिया का हम जलवा देते हैं उधर लवारी समझ के। ठीक है डॉक्टर साहब, रख दीजिए। ए जी बेटवा हमर चलिए गेलै, पुतोहिया के हमर थाना वाला लेके चलिए गेलै, तनी मारलो मुँहवा देखा दे जी बेटवा के हमर। अरे चुप रह तू, रोबा हा त हमरो करेजवा फटा है के। तू लहासिया मांगे थे तो लहासिया ऐसी देता थुन, ओकरा ला 1 लाख रुपया लेता थुन तब तोरा लहास देता थुन। अब हिम्मत बांध के रख के ऐसु का करबही। बेटवा मीनू कैसे घरवा में और आई आओगे मैया, बेटवा मीनू ये कोट पे घरवा।